थी अजनो जवानन जी ज़हानत सां ज़ुल्म थियो वा नवाज़े ना अहल माण्हू ही अहलियत सां ज़ुल्म थियो वा वरी अजनो जवानन जी ज़हानत सां ज़ुल्म थियो वा नवाज़े ना अहल माण्हू ही अहलियत सां ज़ुल्म थियो वा न हो टैलेंट को जन में टका ॾेई टेक जी विया पर न हो टैलेंट को जन में टका ॾेई टेक जी विया पर लिखण वार पढ़ण वार जी लियाकत सां ज़ुल्म थियो वा लिखण वार पढ़ण वार जी लियाकत सां ज़ुल्म थियो वा वरी अजनो जवानन जी ज़हानत सां ज़ुल्म थियो वा नवाज़े ना अहल माण्हू हे अहलियत सां ज़ुल्म थियो वा फिटारे निंड नेणन जी उथी जल स्टडी कई आ फिटारे निंड नेणन जी उथी जल स्टडी कई आ उहे छाकाणि मेहनत कल जो मेहनत सां ज़ुल्म थियो वा उहे छाकाणि मेहनत कल जो मेहनत सां ज़ुल्म थियो वा वरी अजनो जवानन जी ज़हानत सां ज़ुल्म थियो वा नवाज़े ना अहल माण्हू ही अहलियत सां ज़ुल्म थियो वा वखर बाज़ार जे वांगे वॾियूं डिग्रियूं विकामल थियूं वखर बाज़ार जे वांगे वॾियूं डिग्रियूं विकामल थियूं मगर जन जी अमानत वा अमानत सां ज़ुल्म थियो वा मगर जन जी अमानत वा अमानत सां ज़ुल्म थियो वा वरी अजनो जवानन जी ज़हानत सां ज़ुल्म थियो वा नवाज़े ना अहल माण्हू ही अहलियत सां ज़ुल्म थियो वा चयो कन दोस्तन अज़मी इन्ही मौज़ू ते भी लिखो चयो कन दोस्तन अज़मी इन्ही मौज़ू ते भी लिखो ॿधो थन कूड़ खे पटको हकीकत सां ज़ुल्म थियो वा ॿधो थन कूड़ खे पटको हकीकत सां ज़ुल्म थियो वा वरी अजनो जवानन जी ज़हानत सां ज़ुल्म थियो वा नवाज़े ना अहल माण्हू ही अहलियत सां ज़ुल्म थियो वा